त संगवारी हो, मैं संजू साहू आप मन ला झारा झारा नेवता देत हों। का जिद बर? हमर फिल्म आत हे मिस्टर मजनू, छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर में लगत हे, तो आप मन जरूर देखे बर आव। और मोला विश्वास हे ये पिक्चर आप मन ला जरूर से पसंद आही। तो भुलाहू झन, 22 जुलाई मिस्टर मजनू देखे बर आना हे। धन्यवाद। कृष्णा, ते जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? ते अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। मोर दोस्त कृष्णा हे ना, तोर सहेली से कुछ करना चाहत हे। त तोर दोस्त कोंदा हे का? हाँ, नहीं। जेन कहना तेन डायरेक्ट बोला मोर सहेली ला। ले, मोला डर लगत हे। काबर रोवात हस मोर सहेली ला? अरे, सॉरी, गलती हो गे। अरे यार, ते तो जबरन के रोवत हस। मैं तो अभी कुछ करेच नहीं हों। कुछ नहीं करे हो कहाथे, मतलब कुछ करे। रे मोरे कारी करोंदा रे, दे दे मोला तोर मया चाही। ए चारे चारे दीवाना रे, तोरी असन कतको पाछू आही। हाँ। ए, मोला इसने वैसने मत समझ बाबू, हम लाखों रुपया के दारू पी के उड़ा चुके हैं। देखते हैं। एक लड़का और एक लड़की के बीच में दोस्ती नहीं होय। त का होथे? लफड़ा होथे अउ फिर शादी। कइसे चाचा? चाची से मिलके आ गेस? ए, चुप। चाची? हाँ? हे, कइसे मटमटात हे, उल्टू पटाक हे, बाहिर इनकार हे, भीतर ले प्यार हे, कुछ कहा ए मोर कका, मोर काकी झकास। हाँ, तोरे काकी झकास हे। अरे, मोर तो जीवन धन्य होगे। आप जइसे दामाद पाके मैं तो नंगा नहा डालहूँ। नंगा? कृष्णा, जब से तैं मोर जिंदगी म आए हस, मोर जिंदगी बदल गे। प्यार के अर्थ का होथे, ये तोर आए के बाद मोला पता चलिस। अब तोर बिना जीना बड़ मुश्किल हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे रे। छोड़ वो ज्योति ला, ओ मोर से शादी कर ले। मैं आज भी तोर संग जिंदगी बिताए बर तैयार हूँ। सॉरी मैडम, मोर आत्मा, मोर शरीर, मोर हर चीज में सिर्फ ज्योति के हक हे, अउ ये हक आखिरी सांस तक रही। सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा! नफरत हे मोला ये नाम से। आज एकर मन के खेल खतम, खतम हे मन के खेल। ए गुइयां तोला पाके मन अंतस के प्यास बुझ गे। जिंदगी जिए के सार मिल गे। बंद कर ये तोर तमाशा ला। मोर मना करे के बाद भी तैं शादी कर लेस। त सुन, आज के बाद ये घर के दरवाजा तोर बर हमेशा बर बंद हो गे। मर गेस तैं मोर बर। बतास काबर नहीं, तोर मंगलसूत्र कहाँ हे? तैं अपन मंगलसूत्र बेच के मोर बर दवाई लाएस। मोर मंगलसूत्र त आप हरो जी, अगर पति ला कुछ हो जाए त ये मंगलसूत्र का काम के? एक बात याद रखबे माँ, कि अगर ज्योति ला कुछ भी होइस ना, तो मैं सारी दुनिया ला आग लगा दूँ।